केरा अकबर शकीला है घर ना अदा को नहीं भला को अच्छी तरह मुदा मोकल जैसा अंदर ना हाँ ना तो हमारे घर तक नहीं दूसर जदा पर मुझे तो सब जरूर कराना हुआ प्लीज थोड़ी देर ले अंदर अच्छा अस्सलाम वालेकुम मामी। वालेकुम सलाम पुत्र खुश हो ना मेहरबानी तमाम बतायो शुक्र है पुत्र अब तोखे गाल वणे अला न वणे पर हाणे तुझे हिन घर में अचण वञण सुठो कोन थो लॻे हाँ हाँ मामी तमाम बिल्कुल सही था चो असल में आऊं अंदर आयसि कोन पे पर मूंखे सोभे जोई अंदर वठी आई हिन माईअ जी बि ख़बर कान थी पवे खुदा का समक ॾेस मुंहिंजी पाण ॼाणे मेहरबानी अस्कर मैं ज़हनी तौर पे ॾाढी डिस्टर्ब आहियां समझ में नथो अचे त हो तो मोहम्मद ज़ाहिर पोइ थिए ॿुधा छा ॻाल्हि आहे हिकिड़ी ॻाल्हि चवां मञी थी मञा जहिड़ी हूंदी त मञींदुसि चयो अस्कर मुझे रहम कर खुदा के वास्ते मुझे रहम कर शादी का इनकार कर छो इन करे जो मां तुम सपने नहीं सकंदस आमन का छो करियां मसे मसे तो मुझे मन जी मुराद पूरी थी इन जो नतीजो छा निकरंदो सोचो थे सुबह शादी का पोइ तू इएं बिल्कुल कोन सोचींदी जी हींअर पई सोची तोखे जॾहिं न तुंहिंजी तवक़ा खां वधीक प्यार मिलंदो पर मूंखे तुंहिंजे प्यार मां को सुख हासिल न थी सघंदो हिकु अहिड़ो इंसान जंहिंजो जिस्म ई कान ऐं रूह खे ॿी जाइ ते अटकियल हुजे हिन ज़िंदगी जे रंग किथां पैदा कंदे जो जिंदगी का खाना कंहिं लाश सां शादी जो ख़्वाहिशमंद हुजे त मां तोखे मजबूर न कंदसि तू ॾाढी साल माई ॾाढी कठोर आई सोभा तूं तव्हां ॻाल्हि ॿीहर न कजो तव्हां सही था चओ पर मूं चयो न मूंखे हिन टॉपिक ते ॻाल्हाइणो ई न आहे ॾिसो ही ॿिनि नौजवान ज़िंदगियुनि जो सवाल आहे तव्हां थोरो सोचो धीरज सां मां सम्झां थो मुंहिंजे तरफ़ां तव्हांखे जवाबु मिली चुको आहे बहितर इहो आहे तव्हां मुअज़्ज़िज़ माण्हुनि वांगुरु हितां हलिया वञो डॉक्टर साहब मूंखे बि कुझु ॻाल्हाइणो आहे छो जो हिन मसइले जो डायरेक्ट मूंसां वास्तो आहे माठ करे वे वॾनि जे विच में नाहे ॻाल्हाइबो असीं पाण ई मामले खे निबेरियूं था हा तूं छा ॻाल्हाईंदे जॾहिं मूं जवाबु ॾेई छॾियो त पोइ वधीक ड्रेकण जी कहिड़ी ज़रूरत आहे का ज़बरदस्ती आहे अभी नाराज़ न थियो डॉक्टर साहब बेहतर है मिस सोभिया जी मर्ज़ी मालूम करियो पोइ के बेहतर नतीजे ते पहुची सघंदो बाय द वे तूं कंदो छा आहीं डॉक्टर साहब हिन जो सॼो ॿार मूं ते आहे
मां रिटायर्ड प्रोफेसर आहियां। अलाह जो ॾिनो मूं वटि घणो कुझु आहे। की सुखी रहंदी। इन जे बावजूद मूंखे इहो रिश्तो नाहे मंज़ूर। दैट्स ऑल। वरी बि सोचिजो, ॿिन नौजवान जिंदगियुनि जो सवाल आहे। उथ पुट। खुदा हाफ़िज़। खुदा हाफ़िज़। अॼु भला उदास नस्ल जे शहज़ादनि वारी ॾिख पियो ॾी चओ। हाँ, कॾहिं कॾहिं माण्हू परेशान बि थी वेंदो आहे। ख़ैर त आहे। शकील, आउं शादी न कंदुसि। तोखे ख़बर पवे थी त तूं चवीं छा थो? मां शादी न कंदुसि? इनकार करणो हुई त हिन खां पहिरीं ई करी हा। हींअर जॾहिं ज़माने खे ख़बर पइजी वई आहे, ॻाल्हि पकी थी वई आहे, ऐं तूं हुनखे एतिरो आसान थो सम्झी? शकील, मुंहिंजो हुनखे आसान सम्झण या न सम्झण सां को फ़र्क़ु नथो पवे। मूं हाणे अची महसूसु कयो आहे त मुंहिंजे ऐं सोबिया जे विच में कॾहिं बि ज़हनी हमाहंगी न थी सघंदी। ऐं अजायो पंहिंजो फ़ैसिलो हुन मथां छो मुसलत करियां? What are you talking, असगर? तूं होश में त आहीं? ऐं बिल्कुलु होश में आहियां शकील। ॾिस, नए दौर जा नौजवान को बि दबाव बर्दाश्त न कंदा आहिनि। उहे ज़िंदगी जे हर तजुर्बे खे पंहिंजे हथनि सां छुही ॾिसणु चाहींदा आहिनि। इहा ॿी ॻाल्हि आहे त हिन ख़्वाहिश में हू कॾहिं कॾहिं पंहिंजा हथ ज़ख़्मी करे विझंदा आहिनि। इहा सभु मानस जी मजाल आहे। हुन शकील खे मचाए बिर कयो हूंदो, न त शकील ईअं जवाबु ॾे हा। शकील जवाबु कोन ॾिनो आहे मां, ऐं पाण ई ॻाल्हियूं टोड़ायो आहियां। तूं पाण? पर तूं इहो छो कयो अब्बा? मूं ॿाहिरि वञण जो फ़ैसिलो कयो आहे। कनाडा में मुंहिंजो हिकिड़ो दोस्त काफ़ी अरसे खां रहे थो। हुन मूंखे नौकिरी लाइ सॾायो आहे। उते पघार सुठी मिलंदी। पर अब्बा, तुंहिंजे ॿाहिरि वञण जो शादी न करण सां कहिड़ो वास्तो आहे? उहा त थी सघे थी। न मां, शादी मुंहिंजा हथ पेर ॿधी छॾींदी। मूंखे त पंहिंजो पाण खे ठाहिणो आहे न। मूंखे तमामु घणो पैसो गॾु करणो आहे। पर अब्बा, उहे पैसा कहिड़े कम जा, जंहिं लाइ माण्हू पंहिंजा सॼण छॾे हलियो वञे? तूं त सोबिया खे नंढपण खां पसंदि कंदो आहीं। केॾनि कशालनि खां पोइ त ॻाल्हियूं पकियूं थियूं, ऐं तूं सभु हिक ई धक सां टोड़े आहे। मूं बिल्कुलु सही कयो आहे। सोबिया सां मुंहिंजो ज़हनी ॻंढापो कॾहिं बि कोन थी सघे आहे। उहो त सदाई मूंखे नज़रअंदाज़ कंदी आई आहे। हिक तरफ़े प्यार जे आधार ते को माण्हू आख़िर केसि ताईं हली सघंदो? तुंहिंजी ॻाल्हि मुंहिंजी सम्झ में नथी अचे।
एक्सक्यूज मी सर, सर पेपर ॾाढो मुश्किल आहे। पढ़ंदो तो मुश्किल थींदो, पढ़ो आहे मुश्किल छो लॻे? कुछ लिखियो बि या खाली छॾियो पियो वञे? न सर, मूं पूरो पेपर कया, ॾिसो न। ईअं न थियो हिन साल में रहिजी वञे जीअं तव्हां आया स्टूडेंट। न सर, हिन साल इंशाल्लाह इजाज़त। बिल्कुलु बिल्कुलु ठीक। अॼु साईं जन रस्तो भुलिजी पिया आहिनि छा? सोचियोसीं अमां त लिफ्ट ई न कराईंदा, असां ई हली मिली अचूं। मिलण जो को ख़ासि सबबु हूंदो? ख़ासि सबबु छो न हूंदो? सुभाणे सबका पंहिंजे सफ़र ते वञी रही आहे न, इन करे सोचियोसीं त आख़िरी मुलाक़ात तक कंदा वञूं। पर ॿुधो, आख़िरी मुलाक़ात छो, पंहिंजी मुलाक़ात तो थींदी रहंदियूं, पर वञण खां अॻु मिलणु ज़रूरी आहे। छा ॻाल्हि और इहो असीं सुभाणे 10 वारी गाॾी खां वञी रहिया आहियूं। तव्हांजो छा प्रोग्राम आहे? असांजो त टिकट जो प्रोग्राम आहे। तव्हां वञो। टेलीफोन नंबर ऐं एड्रेस त सभिनी वटि मौजूदु आहिनि। मिलंदा रहंदासीं। ज़ाहिर आहे मिलंदा रहंदासीं। रज़िया, क्लियोपेट्रा खे चयो त चाहे त प्यारे, क्लियोपेट्रा चाहे त ठाहियां। भाई महिरबानी तव्हांजी, असां वटि एतिरो टाइम कोन्हे, असां हलूं थी। चाहे त बि वञो। हाणे असीं हलूं था, असांखे जा पैकिंग बि त करणी आहे। वरी मिलंदासीं इंशाअल्लाह। मिस रज़िया, एक्सक्यूज मी, मूंखे तव्हां कुछ ॻाल्हाइणो। हाँ चो का ख़ासि ॻाल्हि? हाँ ज़रूरी आहे, अगर तव्हां मुनासिब सम्झो त पार्क में हली वञूं। तूं ॻाल्हाए, असां हॉस्टल खे हलूं। चङो, ओके, अचो। थैंक यू। ख़ैर त आहे, अॼु ॾाढे अदब ऐं तमाम सां पिया ॻाल्हायो। कॾहिं कॾहिं ज़िंदगी में ईअं ज़रूरी थियो पवे। दरअसल असां ज़िंदगी जा सॼा सारा 2 साल यूनिवर्सिटी जी दुनिया में गॾु गुज़ारिया आहिनि। असां हिक ॿिए खे फैमिली मेंबर जो दर्जो ॾियूं था। घणे वक़्त खां मां पंहिंजी ख़्वाहिश जो इज़हार करणु पियो चाहियो, पर करे न सघियुसि। हाणे जीअं त एग्ज़ाम्स थी विया आहिनि, हर को मोटे पियो वञे, हिन खां पोइ शायदि अहिड़ो मौक़ो न मिली सघे जो मां पंहिंजी ख़्वाहिश जो इज़हार करे सघां। आख़िर उहा कहिड़ी स्पेशल ख़्वाहिश आहे जिन ज़ाती हिम्मत ॿिनि सालनि ताईं न करे सघिया आहियो? मिस रज़िया, मां सम्झां थो त असां ज़िंदगीअ जे सफ़र में हिक ॿिए जा सुठा साथी साबित थी सघूं था। बस ॻाल्हि गई हुई। अहिड़ी ॻाल्हि त अॼुकल्ह जा नौजवान आइस्क्रीम खाईंदा ऐं चीनूं चिबाड़े करे छॾींदा आहिनि। अव्हां खे थोरो सो सोचंदे गुज़री वियो।